Dukkhaṃ ariyasaccaṃ. Jātipi dukkhā, jarāpi dukkhā, appiyehi sampayogo dukkho. श्री सुमंगल विहार लुखुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपास्सिकं। प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजे निसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजे निसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमिर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाय तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहा यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य। लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा बेखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुच्छेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, पिपल बोट सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानीछोरी महर्जन, डल्लु आवास येँ। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। दिवंगत जुया बिज्याःपिं थः जहान सानुकाजी शाक्य, पूजनीय पिता कुलराज शाक्य, मां बेखामाया शाक्य, बाजु भक्तमंगल शाक्य व माजु तारा शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। दाता अष्टमाया शाक्य सपरिवार क्वन्तिबही यल। श्री सुमंगल विहार लुक्सीपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिकोसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। वंगु 2078 साल माघ 9 गते आइतबारया दिनसं श्री सुमंगल विहार लुक्सी भिक्षु महासंघया सक्रियताय् न्हिच्छियंकं महापरित्राण ज्याझ्वः जूगु दु। थुगु महापरित्राण ज्याझ्वः श्रद्धेय अनागारिका निखिम्ह गुरुमां प्रव्रजित जीवन 50 दँ क्यंगु स्वर्ण महोत्सवया उपलक्ष्यय् जूगु खः। थुगु ज्याझ्वःया विशेष ज्याझ्वः कथं छिकपिन्थाय् न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। सिद्धार्थ राजकुमारं 35 दँया बैसय् बुद्धत्व लाभ याना बिज्याये धुंकाः दकलय् न्हापालाक पञ्चभद्रवर्गीय भिक्षुपिन्त चतुरार्य सत्यया धर्मदेशना याना बिज्यात। अनं लिपा गां नगर व व्यक्ति विशेषपिन्त 84,000 धर्मस्कन्ध देशना यानाः 80 दँया बैसय् कुशीनगरय् महापरिनिर्वाण जुया बिज्यात। भगवान बुद्धं देशना याना बिज्याःगु धर्म मानव कल्याणया निंतिं जक खः। महापरित्राण सूत्रया देशनायात तथागत सम्यक सम्बुद्धं बुद्धकालीन अवस्थाय् राजगृह नगरय् भूत प्रेत असुर अदृश्य जीवपिन्सं दुःख कष्ट व महामारी अवस्थां भयभीत जूगु अवस्थाय् नगरया सकल बासिन्दा नाप राजगृहया जुजुं प्रार्थना याःगु कारणं भगवान बुद्धं आनन्द भन्तेयात भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइगु रत्नसूत्र देशना याना बिज्याःगु खः। उगु इलय् राजगृह नगरय् न्हय्न्हु न्हय्चा महापरित्राण पाठ यानाः भूत प्रेत यक्षपिनिगु भयपाखें हतय् यानाः नगरय् शान्त व आनन्द वातावरण हल धयागु खँ त्रिपिटकय् उल्लेख जुयाच्वंगु दु। थुगु इलंनिसें देशय् वइगु आपत विपतयात तरे यायेगु कथं भिक्षु अनागारिका गुरुमां व उपासक उपासिकापिन्सं श्रद्धा तयाः पाठ याका वयाच्वंगु दु। थुगु महापरित्राण पाठ भिक्षु संघपाखें याना बिज्याइगु खः। बौद्ध राष्ट्र श्रीलंका, बर्मा व थाइल्याण्डय् महापरित्राण पाठयात उत्सवया रूपय् हनेगु प्रचलन दु। थुगु पुनीत व पवित्र महापरित्राण पाठ झीगु नेपाः देशय् विक्रम सम्वत 1998 सालय् सुरु जूगु इतिहास दु। शाह वंश राज परिवारपाखें विक्रम सम्वत 2008 सालय् श्री 5 त्रिभुवन वीर विक्रम शाहदेवया जन्मदिनय् भिक्षु संघयात निमन्त्रण यानाः राजदरबार नारायणहिटी न्हापांगु महापरित्राण पाठ याकूगु खः। उगु दँनिसें नियमित रूपं जुजुया जन्मदिन खुन्हु दरबारय् भिक्षु संघपाखें परित्राण पाठ न्ह्याका वयाच्वंगु दु। भिंगु, बांलाःगु, पुण्यगु, ताहाकःगु महापरित्राण सूत्र त्रिपिटक दुने सूत्र पिटक अन्तर्गत दुथ्यानाच्वंगु दु। थुगु पाठय् 30 पु सूत्र पाठ याइगु खः। नापं परित्राण पाठ न्ह्यवः 11 पु व क्वचाये धुंकाः 11 पु यानाः जम्मा 52 पु सूत्र पाठ याइगु खः। थुगु पाठ न्हापा चच्छि न्हिच्छिं याइगु खःसा थौंकन्हय् समय परिस्थिति कथं ह्यूपाः वःगु कथं न्हिच्छिं यंक याइगु प्रचलन न्ह्यानाच्वंगु दु। परित्राण पाठ पालि भाषां याइगु जुयाः झीसं मथूसां तबि श्रद्धा भाव तयाः ब्वलंकाः श्रवण यात धाःसा मानसिक, शारीरिक, पारिवारिक, मनुष्य व अमनुष्य भयपाखें रक्षा जुइगु नापं लोकोत्तर जीवनं मुक्त जुइगु हेतु प्राप्त जुइगु खः। वंगु 2078 साल माघ 9 गते आइतबार खुन्हु भिक्षु महासंघपाखें श्री सुमंगल विहार लुकुसी श्रद्धेय अनागारिका न्यखेमे गुरुमां 50 दँ प्रव्रजित पूवंगु उपलक्ष्यय् न्हिच्छिं यंक महापरित्राण पाठ सुसम्पन्न जुल। थुगु महापरित्राण पाठया आनुभावं श्रद्धेय अनागारिका न्यखेमे गुरुमांया सुस्वास्थ्य, दीर्घायु नापं शान्त जुइमा धकाः कामना नापं विश्वय् जुया वयाच्वंगु कोरोना भाइरसपाखें याकनं हे भय निर्मूल जुयाः शान्ति जुइमा धकाः पाठ याःगु खः। महापरित्राण पाठ जुइ न्ह्यवः श्रद्धेय न्यखेमे गुरुमांया सकल परिवारजनपिन्सं थथःगु छ्यनय् बुद्धमूर्ति, परित्राण सूत्रया सफू तयाः सुमंगल विहार प्राङ्गणय् पदयात्रा याःगु खः। उगु इलय् दकलय् न्ह्यःने ब्रह्मा तुफिं बँ पुयाः जलधारा हाय्काः श्रद्धेय न्यखेमे गुरुमां न्ह्यःने च्वनाः भिक्षु संघ, अनागारिका गुरुमांपिं लगायत उपासक उपासिकापिं उपस्थित जुयाः परित्राण मण्डपय् क्वचाय्कूगु खः। परित्राण पाठ न्ह्यः श्रद्धेय भिक्षु शीलभद्र महास्थविरं पञ्चशील प्रदान याना बिज्यात। उपस्थित सकल महानुभावपिन्सं पञ्चशील ग्रहण याःगु खः। Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Saraṇagamanasampannaṃ pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saha pañca sīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkkhitaṃ katvā appamādena sampādetha. श्रद्धेय अनागारिका निखेम्ये गुरुमांया म्हसीका श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न मास्त्रेरीपाखें न्ह्यब्वःगु खः। थौंया विशेष व्यक्तित्व अनागारिका निखमि गुरुमां, गुम्ह निखमि गुरुमां प्रव्रजित जुइ न्ह्यः वसपोलीगु गृहस्थी नां आशा कुमारी शाक्य खः। गुम्ह दिवंगत मां चिरिमाया शाक्य, बाः हर्षमुनि शाक्ययापाखें 1983 चैत्र शुक्ल पक्ष द्वादशी खुन्हु नःब्वइलि जरु छेँय् वसपोल आशा कुमारी शाक्यया नामं जन्म जुयादीगु खः। वसपोलया परिवारय् स्वम्ह दाइपिं दुगु खःसा किजा छम्ह दु। दाइ प्रसमुनि शाक्य, पुण्यराज शाक्य, मुनिराज शाक्य, व थें हे किजा वज्रमुनि शाक्य जुल। 2028 साल वैशाख पुन्हिया अष्टमी खुन्हु झी निखमि गुरुमां अथे मखुसा आशा कुमारी शाक्य धुलिखेल स्थित पूर्वाराम विहारय् 45 वर्षयागु उमेरय् प्रव्रजित जीवनय् प्रवेश जुयाबिज्याःगु जुल। प्रव्रजित जूगु अवस्थाय् आचार्य रूपय् रत्नज्योति महास्थविर भन्ते आचार्य जुयाबिज्याःगु खःसा गुरुमांयागु सँ चायेगु ज्या दानपारमी गुरुमांपाखें जूगु जुल। थथे प्रव्रजित जीवनय् प्रवेश जुइ धुंकाः नित्य रूपं च्वनीगु थाय् मदयाः झी निखमि गुरुमां दकलय् न्हापां बनेपा धर्म साहुयागु छेँय् छुं समय बिते याःगु जुयाच्वन। मुनि विहारय् च्वने धुंकाः इलाय् च्वना बिज्यात। इलाय् च्वच्वं विभिन्न कारणवश थःगु स्वास्थ्य उपचारया क्रमय् विभिन्न थासय् यतलबी च्वना बिज्याःगु दु। व थें हे माधवी गुरुमांया पाखें स्थापना जूगु सुनन्दाराम विहारय् नं च्वना बिज्याःगु दुसा, व थें झी अकुबालय् बहादुर शाक्ययागु छेँ दु, गुगु अन छेँय् नं गुरुमां च्वना बिज्याये धुंकूगु दु। नाप नापं येँ धर्मकीर्ति विहारय् नं छुं समय अन गुरुमां च्वना बिज्याये धुंकूगु दु। थथे विभिन्न थासय् थःगु प्रव्रजित जीवनय् विभिन्न विहारय् विभिन्न थासय् च्वनीगु क्रमय् थौंकन्हय् नित्य रूपं च्वना बिज्याःगु थाय् इलाय्‌बहिः इतिराज महाविहार हे खः। इलाय्‌बहिः इतिराज महाविहार झी नारद महास्थविर भन्ते थन सुमंगल विहारय् बिज्याःगु इलय् भिक्षु महासंघयात दान ब्यूगु थःगु हे मिखां खंम्ह थौंया हिसाबं जीवित इलाय्‌बहिया लागि जीवित इतिहास छम्ह खः। झी अनागारिका नेखमी गुरुमां, झी नेखमी गुरुमां नं गु थ्व कोविद उपाधि नं पास याना बिज्याःगु जुल। 70 वर्षय् थ्यंकाः तक नं गुगु कोविद उपाधि प्राप्त यायेगु, हासिल यायेगु धइगु साधारण चानचुनोपति खँ मखु। व उमेरय् थ्यंके धुंकाः चाहिँ स्मरण शक्ति धइगु झी मनूतय्‌गु कम जुजुं वनाच्वनी। तर 70 वर्ष उमेरय् थ्यने धुंकाः व धइगु 2053 सालं झी अन नेखमी गुरुमां नं नेपाल बौद्ध परियत्ति अन्तर्गत कोविद परीक्षा पास याना बिज्याःगु जुयाच्वन। गु झी गुरुमां नं प्रकाशन याना बिज्याःगु परित्राण किताब निकः तक थः गुरुमां नं प्रकाशन याना बिज्याये धुंकूगु दु। नाप नापं त्रिरत्न वन्दना सफू चाहिँ गुरुमां नं पटक पटक चाहिँ प्रकाशन याना बिज्याये धुंकूगु दु ला। थथे तःधंगु हे शासनया लागि योगदान दु। गुम्ह नेखमी गुरुमांयागु योगदानयात स्वयावन धइगु खःसा झी न्याम्हम्ह संघनायक पूज्यपाद बुद्धघोष महास्थविर भन्तेयागु लागि वसपोलं याना बिज्याःगु योगदान नं अतुलनीय जू, तसकं हे अमूल्य जू। उगु इलय् गुरुमां करिब चाहिँ 85 वर्ष, 86 वर्ष थ्यने धुंकल। व उमेरय् थ्यंसां तक नं थ्व बिल्डिङय् न्हि 10 कः 15 कः धइथें गुरुमां थां क्वहां जुया बिज्याइ। व छुकिया लागि नं मखु, अस्वस्थ जुयाः खाताय् च्वना बिज्याःम्ह झी वसपोल संघनायक पूज्यपाद गुरुवर बुद्धघोष महास्थविर भन्तेयागु सेवाया क्रमय् वसपोल गुरुमां 85, 86 वर्षयागु उमेरय् 10 कः 15 कः धइथें थ्व स्वानय् थां क्वहां जुया बिज्याइ। वसपोलं जुस दय्‌का बिज्याइ, इलय् लुमंकाः चाहिँ भन्तेयात नकेमाः वासः नका बिज्याइ ला। थ्व किसिमं चाहिँ वृद्ध अवस्थाय् थ्यंकाः तक नं झी संघनायक भन्तेया प्रति तःधंगु श्रद्धा आस्था तयाः चाहिँ सेवा याना बिज्याःगु झी सुमंगल विहारपाखें नं सदा अनुस्मरणीय जुयाच्वनी। वसपोल गुरुमांयागु सेवा भावया कारणं यानाः हे झी बुद्धघोष भन्ते अन्तिम अवस्था तक नं स्वस्थ रूपं जीवन बिते याना बिज्यात। अय्‌जुयाः झी सुमंगल विहार परिवार नं थौं तक नं सदां सदां नं गुरुमांया प्रति यक्व यक्व कृतज्ञ जुयाच्वना। थथे शासनिक रूपं यक्व योगदान दुम्ह झी नेखमी गुरुमांयात विभिन्न संघ संस्थापाखें चाहिँ अभिनन्दन याना बिज्याःगु अवस्था नं दु। आः झी थन सुमंगल विहारया पाखें हे जूसां नं विभिन्न कारण, विभिन्न अवस्थाय् गुरुमांयागु विशेष दिनयात कयाः सुमंगल विहारपाखें नं पटक पटक चाहिँ अभिनन्दन याना बिज्याःगु अवस्था दु। नाप नापं चाहिँ 2069 साल धर्मविजय पद्मनाभ गणमहाविहारपाखें नं अभिनन्दन याना बिज्याःगु खःसा, व थें 2074 साल वैशाख महिनाय् आनन्दकुटी विहारपाखें नं अभिनन्दन याःगु जुल। व थें 2076 मंसिर महिनाय् झी विश्व शान्ति विहारपाखें नं झी श्रद्धेय दिवंगत न्हय्‌म्हम्ह संघनायक ज्ञानपूर्णिक महास्थविर भन्तेयागु पाखें नं अभिनन्दन याना बिज्याःगु जुल। नाप नापं उखुन्हुया महिनाय् तिनि झी सुनन्दाराम विहारपाखें नं झी माधवी गुरुमांयागु पाखें नं झी अन नेखमी गुरुमांयात अभिनन्दन याना बिज्याःगु दु। थथे विभिन्न संघ संस्थापाखें, विहारपाखें थौं अतिकं शासनिक सेवा भाव तयाः शासनय् समर्पित जुया बिज्याःम्ह नेखमी गुरुमांयात चाहिँ विभिन्न संघ संस्थापाखें अभिनन्दन याना बिज्याःगु थुगु अवस्थाय् लुमंके बहःजू। गुम्ह न्यखम्ह गुरुमांयागु योगदानयात झीसं थथे झीसं न्ह्यमबत धइगु खःसा कन्हय्‌गु पिढीपिन्सं चाहिँ न्यखम्ह गुरुमां धइम्ह नामं तक नं म्हमस्यावनी। अय्‌जुयाः चाहिँ झीगु छगू कर्तव्य खः, योगदान यक्व दुपिं, चाहे भन्तेपिं जुइमा, चाहे गुरुमांपिं जुइमा, वसपोल गुरुमां भन्तेपिंगु जीवनयात न्ह्यब्वयेगु धइगु झीगु कर्तव्य खः। व हे अनुसारं थौंया विशेष व्यक्तित्व प्रव्रजित जीवनय् प्रवेश जुयाः 50 वर्ष पूवंगु लसताय् थौं भिक्षु महासंघपाखें न्हिच्छि यंकं महापरित्राण पाठ जुयाच्वन। उकिया प्रमुख दाता जुयाः बिज्याःम्ह झी न्यखम्ह गुरुमां खःसा, व थें गुरुमांयात साथ बियाच्वंपिं परिवारय् च्वंपिं, गुपिं परिवारय् च्वंपिं सकसिनं चाहिँ गुरुमांयात ग्वाहालि बिया बिज्यात। थौंया विशेष व्यक्तित्व 95 वर्ष पुलाः 96 वर्ष न्ह्यानाच्वंम्ह, व थें प्रव्रजित जीवनय् 50 वर्ष प्रव्रजित जीवनय् समर्पित जुयाः बिज्याःम्ह गुम्ह झी न्यखम्ह गुरुमांयात निदुःख निरोगी सुस्वास्थ्य लाभ दीर्घायु मंगलमय कामना यानाच्वना। श्रद्धेय भिक्षु भद्दिय महास्थविरं परित्राण पाठया महत्वया बारे धर्मदेशना याना बिज्यात। भुत्तस्स उपकाराणि पुण्यानि, पब्बजितस्स उपकाराणि पुण्यानि, गिभुत्तस्स उपकाराणि पुण्यानि। स्वता चिज दु। दकसिं न्हापां भिक्षु जुइत, भन्ते जुइत, अनागारिक जुइत छगू पुण्य ज्वना वयेमाः। धर्मया संस्कार ज्वना वयेमाः। पुब्बीति कतपुण्यता। न्हापा नं पुण्य संस्कार मदय्कं, पुण्य धर्म मदय्कं, पुण्य कुशल मदय्कं गुलिं थन भिक्षु महासंघ भन्तेपिं बिज्यानाच्वंगु दु। गुलिं अनागारिक संघ गुरुमांपिं बिज्यानाच्वंगु दु। छगू मांबौपिं परिवारपिं फुक्कं त्याग याना वयेत, दक्वं लाक ई फ्यान्टु फाना, खै फ्यान्टु फाना त्याग याना वयेत नं छगू पुण्य संस्कार मदय्कं, धार्मिक संस्कार मदय्कं, कुशल संस्कार मदय्कं बुद्ध शासनय् प्रवेश जुइगु, बुद्ध शासनय् दुहां वनेगु, बुद्ध शासनय् अंश भाग कायेगु चाहिँ छगू तःधंगु चाहिँ दुर्लभ खः। थ्व न्ह्याम्हसियां नं थ्व प्राप्ति याना काये फइपति मखु। सकलें भन्ते जू वइ मखु, सकलें अनागारिका गुरुमां जू वइ मखु। भन्ते जुइत नं, अनागारिका जुइत नं बुद्ध शासनय् प्रव्रजिया जीवन अन्त छगू मदय्कं मगाःगु खः, छगू पुण्य संस्कार माः। थ्व असंख्य छगू कल्प, 1 लाख कल्प न्ह्यःनिसें लाक पारमिता पुरे यायां यायां चाहिँ वसपोल चाहिँ झीगु हे नेपाः भूमि, झीगु हे जनन भूमि, झीगु हे मातृभूमि लाक चाहिँ वसपोल चाहिँ छम्ह वैशाख पुन्हि खुन्हु, स्वांया पुन्हि खुन्हु, बुद्ध पूर्णिमा खुन्हु वसपोल चाहिँ सर्वज्ञ शास्ता त्रिलोकगुरु सम्मा सम्बुद्ध सत्था देवमनुस्सानां सारा 33 कोटि देवतापिं मध्ये नं अग्रस्थानय् लाःम्ह शान्तिनायक तथागत भगवान बुद्ध खः। अय्‌जुया वसपोल बुद्ध जुइत नं वसपोलया पारमिता बल्लाःगु कारणं यानाः, पुण्य धर्म कुशल यानागु कारणं यानाः हे वसपोल नं बुद्ध जुइ खन। अले गुलिं देवतापिं दु, देवतापिं नं अथें तुं द्यः जुयाः जन्म काःगु मखु। गुलिं देवतापिं पुण्य धर्म कुशल यानाः हे इपिं नं लाक द्यः जुयाः जन्म काःगु। अय्‌जुया देवपुत्तस्स उपकाराणि पुण्यानि। देवता जुयाः जन्म कायेत नं सुगति स्वर्गलोकय्, ब्रह्मलोकय्, यामा, तुसिता, भूमा लोकय् जन्म काः वनेत, कामावचर, रूपावचर, अरूपावचर लोक थासय् थ्यंकः वनेत, सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त फल लाभ याना कायेत नं छु माः ला, झीसं पुण्य संस्कार माः। अय्‌जुया देवपुत्तस्स उपकाराणि पुण्यानि, देवता जुयाः जन्म कायेत नं पुण्य माःगु जुल। पब्बजितस्स उपकाराणि पुण्यानि, प्रव्रजित जुयाः जन्म कायेत नं चाहिँ थ्व पुण्य माःगु जुल। अनं लिपा गिपुत्तस्स उपकाराणि पुण्यानि। गुलिं आः झी उपासक उपासिकापिं वसपोलपिं लाक थ्व विहारय् वयेत नं, अथवा भगवान बुद्धयात स्वकः वन्दना यायेत, अथवा स्वां छप्वः छायेगु छाये मजुइमा, धुं सफू च्याकेगु छाये मजुइमा, ज्या भगवान बुद्धयात वन्दना नमस्कार दण्डवत यायेगु छाये मजुइमा, ज्या भन्ते गुरुमांपिन्त नमस्कार वन्दना यायेगु छाये मजुइमा, ज्या पञ्चशील प्रार्थना यायेगु छाये मजुइमा, ज्या बुद्ध पुजा यायेगु छाये मजुइमा, धर्मदेशना श्रवण यायेगु छाये मजुइमा, महापरित्राण यायेगु छाये मजुइमा, महान कठिन चीवर दान यायेगु छाये मजुइमा, तर न्ह्यागु यायेत नं छगू पुण्य संस्कार ज्वना वयेमाः। वसपोलं नं न्हापाया जन्मय् यक्वं यक्वं लाक धर्म, कर्म, पुण्य, दान, शील, भावना, शील, समाधि, प्रज्ञा गुणधर्म चाहिँ यक्वं यानागु कारणं यानाः हे थौं थ्यंमथ्यं लाक 95 दँ पुलाः, 96 पलातःगु इलय् तक नं वसपोल शारीरिक रूपं नं, मानसिक रूपं नं धुकूमुक धाय्क, धिसिमिसि धाय्क, थां थें पिल थें बल्लाक चाहिँ झीगु न्ह्यःने धस्वानाच्वने फुगु धइगु हे वसपोलया चाहिँ थःगु पुण्य संस्कारं। आः थ्व हे धर्मया सार कथं चाहिँ गुभाःसिं छलपोलसिपिन्त परित्तं ब्रूथ मङ्गलम्। परित्तान, महापरित्तान धकाः दु। परित्तान झीसं बारम्बार धइथें तुं थःथःपिनिगु निवासय्, थःथःपिनिगु गृह आवासय्, थःथःपिनिगु छेँय् विभिन्न इलय् विभिन्न कथं चाहिँ छलपोलसिपिन्सं परित्तान याकाच्वंगु दु। गबलें जन्मदिन कयाः, गबलें थः मस्तय् लाक बारा तयेगु कथं, ई यायेगु कथं, व्रतमान चूडाकर्म यायेगु कथं यानाच्वंगु दु। गबलें लाक मदये धुंकूपिनिगु नामं परित्तान याकाच्वंगु दु। गबलें छेँय् जग तयेगु इलय् नं, ब्याहा यायेगु इलय् नं विभिन्न इलय् विभिन्न कथं चाहिँ परित्तान याकाच्वंगु दु खः धइगु जूसा थ्व महापरित्तान धइगु हे गुलिं भगवान बुद्धं 45 दँ तक गामं गामय्, शहरं शहरय्, नगरं नगरय्, त्वालं त्वालय्, थासं थासय् बिज्यानाः सिथें जाःपिं मनूत मिखा दयाः नं नुगः मिखां बांलाक वाला काला स्वये मसःपिं, चक्षु दयाः नं नुगः चक्षुं नं स्वये मसःपिं, मन दयाः नं नुगः मनं चाहिँ बांलाक वाला काला स्वये मसःपिं सकल सत्त्व प्राणीपिनिगु प्रति हे असीमित माया, असीमित करुणा, असीमित दया, असीमित स्नेह तयाः 45 दँ तक दिपा मदय्क अनवरत रूपं, अखण्ड रूपं कना बिज्याःगु 84,000 धर्मस्कन्ध थ्व हे महापरित्तानया दुने चाहिँ अन्तर्गत जुयाच्वंगु दु। गुलिं थुके लाक 30पु सूत्र चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु। हरेक सूत्र छपु छपु कथं झीसं स्वयावन धाःसा, हरेक सूत्रयात झीसं दुग्यंक वाला काला स्वल धाःसा, हरेक थ्व महापरित्तान सूत्रं झीगु जीवन नाप तःधंगु चाहिँ स्वापू दु। थ्व विभिन्न कथं लाक रोग ला अबलय् नं वइच्वंगु दु, आः नं वइच्वंगु दु। गुलिं आः थ्व sugar, pressure, uric acid, thyroid, cholesterol धकाः गुलिं थ्व रोग पिहां वयाच्वन। भगवान बुद्धं ला 2565 दँ न्ह्यः हे वसपोलं लाक सच्चविभंग सूत्रय् पित्तसमुत्थान आबाधा, वातसमुत्थान आबाधा, सेम्मसमुत्थान आबाधा, हत्तसमुत्थान आबाधा, पादसमुत्थान आबाधा, सिस्ससमुत्थान आबाधा, कुच्छिसमुत्थान आबाधा धकाः चाहिँ उगु इलय् भगवान बुद्धं सच्चविभंग सूत्रय् गुलिं थ्व रोगया बारे फुक्कं थ्व वात रोग जुल, छ्यं स्याःगु रोग जुल, प्वाः स्याःगु रोग जुल, जँ स्याःगु रोग जुल, विभिन्न कथं थ्व सुगर, प्रेसर आः गुलिं डाक्टरतय्सं विदेशय् वनाः ब्वनाः सय्काः सीकाः थ्व रोग चाहिँ पत्ता याःगु खः। तर भगवान बुद्धं 2565 दँ न्ह्यः हे अबलय् सारा रोगया बारे चाहिँ वसपोलं चाहिँ थ्व पत्ता यानाः हे उगु अवस्था तक नं थ्व हे महापरित्तान यायेगु ज्याझ्वः चाहिँ दिपा मदय्क न्ह्याना वइच्वंगु दु। झीसं स्यू, वैशाली नगरय् 12 वर्ष तक, 12 दँ तक चाहिँ वा मवः इलय् तसकं तसकं लाक दुर्भिक्ष जुल। अमनुष्य भय वल, दुर्भिक्ष भय वल, मनूतय् नये मखनाः हाहाकार जुल। सिनावंपिं मनूत उइ मफयाः चाहिँ मनूतय्पाखें चाहिँ विभिन्न कथं रोग वल। भूत, प्रेत, पिशाच, अमनुष्यपिं बढे जुयावःगु इलय् तक नं स्वयं भगवान बुद्धं थ्व महापरित्तान पाठ यानाः विशेषं लाक आनन्द भन्तेयात धयाः गुथु रत्नसूत्र पाठ याकाः व हे रत्नसूत्र पाठ याये धुंकाः चाहिँ 12 वर्ष लिपा चाहिँ वैशाली नगरय् थ्यंमथ्यं लाक बच्छि मयाक मनूत पाः जुइ धुंकल थ्व रोगं यानाः। उ अवस्थाय् तक नं थ्व हे रत्नसूत्र पाठ यानाः सारा मनूतय् सहजपूर्वकं जीवन हन्त, जीवन बिते यायेत चाहिँ यक्वं यक्वं चाहिँ ग्वाहालि जूगु थ्व इतिहास झीसं चाहिँ न्यना वइच्वंगु दु, ब्वना वइच्वंगु दु। उपिं निम्हय्सियां उपासक उपासिकां भगवान बुद्धयात वन्दना याःगु इलय् ताय्‌दय्‌क लाक चाहिँ सुखी जुइमा, सुखी जुइमा, निरोग जुइमा, निरोग जुइमा, कल्याण जुइमा, मंगल जुइमा, दीर्घायु जुइमा, ताःआयु तक म्वाये दयेमा धकाः गु ताय्‌दय्‌क लाक गु आशीर्वाद काःगु खः। गु आशीर्वाद पिन्सं थःपिन्सं काःगु आशीर्वाद लाक गुम्ह काय्‌यात लाक ब्यूगु थःपिन्सं मतल। व हे मतःगु ला का नयाना लाक भतिचा मनय् खुल्दुल खुल्दुल जुयावल। भतिचा मनय् खँ ल्हायेत मनय् आकुल व्याकुल जुयावल। जब जिपिं निम्हय्सिनं छःपिन्त वन्दना यानागु इलय् छःपिन्सं जिमिसं ताये दय्क लाक मनय् प्रसन्न जुइक लसतां भय् भय् बीक लाक दीर्घायु जुइमा, दीर्घायु जुइमा, ताःआयु तक्क म्वाये दयेमा, ताःआयु तक्क म्वाये दयेमा धकाः गु आशीर्वाद ब्यू खः। तर गबलय् जिम्ह काय्नं लाक छःपिन्त वन्दना याःगु इलय् छःपिं निशब्द व सुम्क तूष्णीं भावं चाहिँ च्वने बिज्यात। थुके छुं कारण दु ला धकाः न्यने बिज्याःगु इलय् लाक भगवान बुद्धं छु धाःगु ले कारण दु। छाय् जिं आशीर्वाद मब्यू ले, दीर्घायु जुइमा, निरोगी जुइमा धकाः छाय् आशीर्वाद मब्यू धाःगु बखतय् लाक छि काय्या आयु मात्र चाहिँ 7 न्हु जक म्वायेगु दनि। 1 हप्ता जक म्वायेगु दनि। आः 7 न्हु लिपा प्राण त्याग याइम्ह मचायात, थ्व संसार त्याग यानावनीम्ह मचायात, थ्व संसारं छुटे जुयाः बायावनीम्ह मचायात लाक जिं गय् यानाः दीर्घायु जुइमा, गय् यानाः ताःआयु तक्क दयेमा, गय् यानाः मंगल जुइमा, कल्याण जुइमा, जय जय जुइमा, छाय् वया आयु मात्र 1 हप्ता जक हे दनि। अले भगवान बुद्धं धाल, उपासक उपासिका, यदि छि काय्या चाहिँ आयु ताःहाकः याःसा, दीर्घकाल तक म्वाकेगु इच्छा दइगु खःसा, भिक्षु महासंघपाखें 7 दिन 7 रात तक, 7 न्हु 7 रात तक दिपा मदय्क अनवरत रूपं अखण्ड रूपं महापरित्तान पाठ याका बिज्याहुँ। अवश्यमेव छि काय्या आयु चिकं फिट याःसा चिकं थपे या, 10 फिट याःसा 10 थपे या, टेबल गोतल याःसा टेबल धंका बी, घेरुवा गोतल याःसा घेरुवा धंका बी, पंखा सीत्यंसा पंखा बन्द या, झ्यालं फय् झ्याःयात बन्द यानाः गु मचायात म्वाकेगु थें तुं हे छि काय्यात म्वाकेगु छगू नं छगू उपाय दइगु हे। थथे लाक 7 न्हु 7 रात तक, 7 दिन 7 रात तक चाहिँ बुद्ध प्रमुख भिक्षु महासंघपिं बिज्याकाः महापरित्तान पाठ याकल धाःसा अवश्यमेव निश्चयनं छि काय्या आयु ताःहाकः जुइ, दीर्घकाल तक म्वाये दइ धकाः धाःगु बखतय् चाहिँ अले मांबौ धात्थें खः ला धाल, पक्कां खः ला, पक्का खः। का अथे जूसा धकाः तुरुन्त तुरुन्त गुलि नं थःपिन्सं यायेमाःगु छिं जोर दनाः यायेमाःगु खः, गुलि नं व्यवस्था यायेमाःगु खः, उकियात बांलाक चाहिँ व्यवस्था यानाः भगवान बुद्ध सहित भिक्षु महासंघपिन्त 7 न्हु 7 रात तक दिपा मदय्क चाहिँ अनवरत रूपं थ्व हे भगवान बुद्धं हे कना बिज्याःगु 84,000 धर्मस्कन्धयात 30पु सूत्र पाठ याना बिज्याःगु अवस्थाय् गबलय् 7 न्हु लिपा सीम्ह मचा जब भिक्षु महासंघयात महापरित्तान पाठ क्वचाये धुंकाः संघ भोजन दान यात। व हे संघ भोजन दान याःगु इलय् हे अबलय् ला खः धात्थें धायेमाल, छम्ह अझ राक्षस तक नं व मचाया लाक क्वाः क्वाः हि त्वने धकाः नं वयाच्वंगु दु। व मचाया क्वाः क्वाः लाक चाहिँ मुरु मुरु नये धकाः नं छम्ह यक्ष लाक पियाच्वंगु दु। तर अबलय् लाक 7 न्हु 7 रात तक दिपा मदय्क महापरित्तान याःबलय् सारा देवतापिं नं व महापरित्तान श्रवण याः वल। 33 कोटि देवतापिं तक नं सहभागी जूवल। भागी जूबलय् गबलय् राक्षस तक नं इमित थाय् चिला वं वं लाक थ्व मचाया आयु ताःहाकः जुयावल। भगवान बुद्धं गुम्ह चाहिँ मांबौ न्ह्यःने मचायात नां तया बिल छु ले, दीर्घायु कुमार, दीर्घायु कुमार। आः थौंनिसें थ्व मचाया आयु गुलि तक म्वाइ ले, 150 दँ तक म्वाइम्ह मचा जुल। जि स्वयाः नं अप्वः म्वाइम्ह, मांबौ स्वयाः नं अप्वः म्वाइम्ह लाक 120 वर्ष तक, 150 दँ तक म्वाइम्ह आयु दुम्ह मचा जुल। आः थौंनिसें थ्व हे मचाया नां छु ले, दीर्घायु कुमार, दीर्घायु कुमार धकाः भगवान बुद्धं घोषणा बिज्यात। झीसं थ्व महापरित्तानया प्रति दुनुगलंनिसें विश्वास तयाः, आस्था तयाः, श्रद्धा तयाः, गौरव तयाः न्यन धाःसा सायद झीगु नं गबलें गबलें खने मदय्क, मचाय्क मसीक लाक अप्रत्यक्ष रूपं वयाच्वनीगु नाना प्रकारया भय, नाना प्रकारया विघ्न बाधा, नाना प्रकारया कचिंगः, पंगलः, मारयात तक नं सीका छ्वये फइगु शक्ति छुके दु ले, थ्व हे महापरित्तानया दुने सुलाच्वंगु दु। खला थ्व महापरित्तान श्रवण यायेत निंतिं नं खला भगवान बुद्धं खुगू अंग चाहिँ पूवनेमाःगु दु धकाः चाहिँ कना बिज्याःगु दु। धर्मप्रति श्रद्धा दयेमा, आस्था दयेमा, विश्वास दयेमा, कर्म, कर्मफलय् बांलाक विश्वास दत धाःसा निश्चय नं थ्व महापरित्तानया फल आनिशंस चाहिँ थ्व पलखया लागि जक मखु, क्षणिकया लागि जक मखु, छुं दिं, छुं महिना, छुं वर्षया लागि जक मखु, थ्व याःगु पुण्य जन्म जन्म जन्मान्तर तक नं झी नाप नापं वइम्ह किपालु गुलि यंक वइ, ल्हाः लिपा गुलि यंक वइ, तुति लिपा गुलि यंक वइ, धर्म पासा, पुण्य पासा, कुशल पासा, परम मित्र पासा कथं नं जन्म जन्मान्तर तकं वयाः निर्वाणय् मथ्यंतले, जन्म जरा व्याधि मुक्त मजूतले थ्व पुण्य झीत न्ह्याबलें न्ह्याबलें लाक हँस्तेले हाँस्ते यानाबीम्ह परम मित्र पासा कथं हे झीसं थ्व महापरित्तान पाठ झीसं श्रवण यायेत्यना। उकिं परिसमन्तो तारति रक्खतीति परित्तं। छचाःखेलं वइगु नाना प्रकारया भय, अन्तराय, विघ्न बाधा पंगलक छिं मदय्का छ्वये फइगु नापं थ्व मन्त्र, तन्त्र, जन्त्र, अन्त्रयात अन्धविश्वास, अन्धभक्तियात लाक त्याकुंचाय् लाक तयाः, कुंचाय् लाक तयाः निस्वार्थ भावं चाहिँ स्वयं भगवान बुद्धं हे थःगु हे श्रीमुखं पिज्वय्का बिज्याःगु सुमधुर मधुर सुभाषित भाषित पवित्रगु बुद्धवाणी, बुद्धवचन, सत्यवचन थौं पूजनीय भिक्षु महासंघपाखें निश्यंकं झीसं श्रवण यानाः यक्वं यक्वं लाक पुण्य लाभ यानाः पुण्य सञ्चय यानाः छलपोलसिपिं जीवनयात सदां सदां सुथां लायेमा धइगु थ्व हे भिंगु आशिकित नुगलय् तयाः झीत धर्म देशना यायेगु अझ नं झीत यक्वं यक्वं दयाः नं 84,000 धर्मस्कन्ध दु। थः पलख 1 घण्टा कनाः क्वचाइपट्टि मखु, पलख कनाः सिधइपट्टि मखु, तर अय्सां नं वासः धइगु यक्व नयेमाः, वासः धइगु बैठे भ्वाः भ्वाः छिनेमाः, जाथें पय् पय् नयेमाः, तर अय्सां नं छकूचा वासः नं गुलि ज्या बी, मि छकूचां नं झीत पुइ थें तुं हे धर्मया रस नं छकूचा काःसां नं झीत यक्वं यक्वं फल जुइ धकाः लुमंकाः दुनुगलंनिसें भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु। सामूहिक रूपं भिक्षु महासंघपाखें महापरित्राण पाठ याना बिज्याःगु खः। थथे 1 घण्टा याना बिज्याःगु खः। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। Samantā cakkavāḷesu atrāgacchantu devatā. Saddhammaṃ munirājassa suṇantu saggamokkhadaṃ. Parittassavaṇakālo ayaṃ bhadantā. Parittassavaṇakālo ayaṃ bhadantā. Parittassavaṇakālo ayaṃ bhadantā. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Supaṭipanno Buddho bhagavato sāvakasaṅgho. सुथय् 11 बजे लिपा द्वैत रूपं अर्थात् निम्ह निम्ह भिक्षुपिन्सं न्हय्गू बोथला करिब न्हिनय् 4 बजे तक परित्राण पाठ याना बिज्याःगु खः। Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ adinnādānā Evaṃ me sutaṃ. Ekaṃ samayaṃ bhagavā rājagahe viharati veḷuvane kalandakanivāpe. Tena kho pana samayena āyasmā mahākassapo pipphaliguhāyaṃ viharati. Ābādhiko hoti, dukkhito ballagilāno. Etaṃ bhagavatā bārāṇasiyaṃ isipatane migadāye anuttaraṃ dhammacakkaṃ pavattitaṃ appaṭivattiyaṃ samaṇena vā brāhmaṇena vā devena vā mārena vā brahmunā vā kenaci vā lokasminti. Nimmānaratīnaṃ devānaṃ saddaṃ sutvā paranimmitavasavattī devā saddamanussāvesuṃ. Etaṃ bhagavatā bārāṇasiyaṃ isipatane migadāye anuttaraṃ dhammacakkaṃ pavattitaṃ appaṭivattiyaṃ samaṇena vā brāhmaṇena vā devena vā mārena brahmunā vā kenaci vā lokasminti. Paranimmitavasavattīnaṃ devānaṃ saddaṃ sutvā brahmapārisajjā devā saddamanussāvesuṃ. Pañcamattehi bhikkhusatehi sabbeheva arahantehi dasahi ca lokadhātūhi devatā yebhuyyena sannipatitā honti bhagavantaṃ dassanāya bhikkhusaṅghañca. Evaṃ me sutaṃ. Ekaṃ samayaṃ bhagavā sāvatthiyaṃ viharati jetavane anāthapiṇḍikassa ārāme. Atha kho bhagavā puppañhasamayaṃ nivāsetvā pattacīvaramādāya sāvatthiyaṃ piṇḍāya pāvisi. Tena kho pana samayena Aggika Bhāradvājassa brāhmaṇassa nivesane aggi pajjalito hoti, āhuti paggahitā. Atha kho bhagavā sāvatthiyaṃ sapadānaṃ piṇḍāya caramāno yena Aggika Bhāradvājassa brāhmaṇassa nivesanaṃ tenupasaṅkami. Aṭṭhassa kho Aggika Bhāradvājo brāhmaṇo bhagavantaṃ dūrato āgacchantaṃ. Evaṃ me sutaṃ. Ekaṃ samayaṃ bhagavā rājagahe viharati gijjhakūṭe pabbate. Atha kho cattāro mahārājā mahatiyā ca yakkhasenāya mahatiyā ca gandhabbasenāya mahatiyā ca kumbhaṇḍasenāya mahatiyā ca nāgasenāya catuddisaṃ rakkhaṃ ṭhapetvā catuddisaṃ Mahatiyā ca kumbhaṇḍasenāya mahatiyā ca nāgasenāya catuddisaṃ rakkhaṃ ṭhapetvā catuddisaṃ kumbhaṃ ṭhapetvā Ujū ca suhujū ca suvaco cassa mudu anatimānī, santussako ca subharo ca appakicco ca sallahukavutti, santindriyo ca nipako ca appagabbho kulesu ananugiddho, na ca khuddaṃ samācare. श्रद्धेय भिक्षुगण व अनागारिका गुरुमांपिन्त उपस्थित महानुभावपिन्सं श्रद्धापूर्वक दान प्रदान याःगु खः। श्रद्धेय अनागारिका न्यखेम्य गुरुमां 50 दँ प्रव्रजित जीवन हना बिज्याःगु उपलक्ष्यय् सुमंगल विहारया प्रमुख श्रद्धेय भिक्षु पन्यालोक महास्थविरं शुभकामना पौ लःल्हाःगु खः। श्रद्धेय न्यखेम्य गुरुमां परिवारपाखें वसपोल गुरुमांयात सुथां लाक्क प्रव्रजित जीवन हना बिज्याःगुलिं सामूहिक रूपं अभिनन्दन पौ देछाःगु खः। हनेबहःम्ह भाजु विश्वन्तर शाक्यं सकसित सुभाय् न्वचु ब्यूगु खः। श्रद्धेय न्यखेम्य गुरुमांपाखें धन्यवाद ज्ञापन ला बिया बिज्याये धुंकूगु जुल। अथे जूसां नं परिवारयापाखें छकूचा थौंयागु थज्याःगु भव्य व दुर्लभगु महापरित्राण पाठया अवसरय् परिवारयापाखें नं छुं छकूचा थःपिन्सं याये फुगु सेवा, थःपिन्सं याये फुगु छुं कार्यत न्ह्यःने च्वनाः याये खंगु जुयाः परिवार अत्यन्तै हर्षित जुयाच्वन। थज्याःगु सुअवसर प्राप्त यायेत जिमित थज्याःगु सुअवसर प्राप्त बिया बिज्याःगुलिं दक्वसिबें न्हापां ला सुमंगल विहारया विशेष रूपं पंजारत्न भन्तेयात जिमिसं यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। नाप नापं सारा भन्ते सहित सुमंगल विहारया सम्पूर्ण भन्तेपिन्त व सुमंगल विहार परिवारया प्रति यक्व यक्व कृतज्ञता देछानागु जुल। व थें तुं थौंयागु थुगु महापरित्राणयात सार्थक याना बिज्याःपिं सम्पूर्ण संघया प्रति नं परिवारया पाखें कृतज्ञता देछानागु जुल धकाः धाल धाःसा थौं श्रद्धेय गुरुमां, न्हय्खम्ह गुरुमांया 50 वर्ष प्रव्रज्या जुया बिज्याःगु लसताय् व थज्याःगु भव्य महापरित्राणया आयोजना याना बिज्यानाः जिमित नं थुकी सहभागिता जुइगु अवसर बिया बिज्याःगुलिं जिमिगु परिवारया पाखें नं श्रद्धेय गुरुमांया प्रति नं यक्व यक्व हे कृतज्ञता देछानाच्वना। अन्त्यय् सकल महानुभावपिन्सं न्हिच्छियंकं प्राप्त याःगु पुण्य अनुमोदन कथं पुण्यानुमोदन ज्याझ्वः याःगु खः। भवन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता भवन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता भवन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं sabbe devānumodantu sabbasampattisiddhiyā. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe sattā anumodantu sabbasampattisiddhiyā. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe bhūtā anumodantu sabbasampattisiddhiyā. Sādhu, sādhu, sādhu. Supported by Tirtharatna बज्राचार्य व अमिता बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य। लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा बेखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुच्छेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, पिपलबोट सिनेमा रोड, हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानीछोरी महर्जन, डल्लु आवास येँ। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। दिवंगत जुया बिज्यापिं थः जहान सानुकाजी शाक्य, पूजनीय पिता कुलराज शाक्य, मां बेखामाया शाक्य, बाजु भक्तमंगल शाक्य व माजु तारा शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। दाता अष्टमाया शाक्य सपरिवार क्वन्तिबही यल। एइपसिको ज्याझ्वलय् वंगु 2078 साल माघ 9 गते आइतबार भिक्षु महासंघपाखें जूगु न्हिच्छियंकंया महापरित्राण ज्याझ्वः छिकपिन्सं स्वयादिल। छिकपिन्त यक्व यक्व साधुवाद। अथे श्रद्धेय अनागारिका न्यखिम्ह गुरुमां प्रव्रजित जीवन हंगु 50 दँ क्यंगु उपलक्ष्यय् जूगु जुयाः वसपोलया सुख, शान्ति, दीर्घायु कामना यानाच्वना। नापं भिक्षु महासंघप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य, एडिटर रिकी महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थुगु ज्याझ्वः गथे च्वं? ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हयादीगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मङ्गलम्। Dukkhaṃ ariyasaccaṃ, jātipi dukkhā, jarāpi dukkhā, appiyehi sampayogo dukkho.